सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कच्चि ते मोग्गल्लान खमनीयं, कच्चि यापनीयं, कच्चि दुक्खा वेदना पटिक्कमन्ति नो अभिक्कमन्ति, पटिक्कमोसानं पञ्ञायति नो अभिक्कमोति। श्रद्धेय झी थन हलय् न्ह्यःने बिज्यानाच्वंम्ह झी थुगु धम्मावास विहारया विहार प्रमुख जुयाः बिज्यानाच्वंम्ह श्रद्धेय गुरुमां, थथे हे थौं बाखं कनेत निमन्त्रणा याना बिज्याःम्ह श्रद्धेय शरणंकर भन्ते, थथे हे थुगु विहारय् च्वना बिज्यानाच्वंम्ह सतिमन्तो भन्ते, थथे हे थन बाखं न्यने धकाः उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त मंगल मैत्री कामना यानाच्वना। थौं झीगु बाखंयागु मातृका, शीर्षक, विषयवस्तु महामोग्गल्लान थेर बोज्झंग परित्तं। झी सकसियां स्यू हे खः। थन विहारय् बाखं कनेत विषयवस्तु यानातःगु महापरित्राण किताब। सकसियां स्यू? हँ? सकसियां स्यू? महापरित्राण किताब धाल कि थथे जुइ का। हँ? उथें हे परित्राण व महापरित्राण निथी दु। भन्तेपिं भोजन बिज्याइबलय् परित्राण पाठ याना बिज्याइ। जन्मदिनबलय् परित्राण पाठ याना बिज्याइ। सुं छम्ह मरुथाय् वनाः नं परित्राणया पाठ याना बिज्याइ। तर विशेष दिं कयाः झीसं महापरित्राण पाठ याना बिज्याइ। महापरित्राण। उथें हे थाय् थासय् विहार विहारय् बाखं कंकेत विषयवस्तु यानातःगु गनं जातक बाखं, गनं धम्मपदया बाखं, त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु श्रावक चरित्र इत्यादि कथं बाखं कंकेगु यानातःसां तबि नं झी थन विहारय् बाखं कंकेत महापरित्राणय् च्वंगु सूत्रत आधार कयाः हे बाखं कंकेगु यानाच्वंगु। उकियात महापरित्राण किताब, महापरित्राण किताबय् 29गू सूत्रत दु। व मध्ये छम्ह भन्तेत छगू सूत्र, छगू परित्राण विषय बियाः हे बाखं कंकेगु यानाच्वंगु। अले थौं बाखं कनेगु परित्राण सूत्र मध्ये महामोग्गल्लान थेर, महामौद्गल्यायन नं धकाः धाइ, पालि भाषां महामोग्गल्लान धकाः नं धाइ। भगवान बुद्धया जवय् खवय् च्वना बिज्याइपिं भन्तेपिं स्वये नं जुइ। मूर्ति तइ तइ, थन विहारय् नं दु ला? जवय् खवय् छम्ह सारिपुत्र, छम्ह मौद्गल्यायन। जवय् च्वंम्ह सारिपुत्र, सारी ब्राह्मणीया काय् जूगु कारणं यानाः सारीया काय् सारिपुत्र धयातःगु। अले मौद्गली धइम्ह ब्राह्मणी, मोग्गलि धइम्ह ब्राह्मणीय पुत्र जूगु कारणं यानाः, काय् जूगु कारणं यानाः मोग्गलिपुत्त धकाः धयातःगु। मौद्गल्यायन धकाः नं धयातःगु। हला? व हे जूगु कारणं यानाः जवय् खवय् च्वना बिज्याइपिं भन्तेपिं मध्ये थौं बाखं कनेगु, खवय् च्वना बिज्याइम्ह हाकुसे च्वंम्ह भन्ते। मौद्गल्यायन भन्ते भचा हाकुसे च्वं। व हे जूगुलिं गनं गनं मूर्ति तइतइबलय् न्वचुसे च्वंगु रंग पानातःगु खं। स्वये नं खवय् च्वंम्ह भन्तेत न्वचुसे च्वंगु। यक्व हे हाकुसे च्वंगु जूगु कारणं हाकु पाये ला मजिल। हाकु पानातल कि छु जुइ खः? व हे जूगुलिं न्वचु रंग पानातःगु। यक्व हे हाकुसे च्वंगु जूगु कारणं। मौद्गल्यायन भन्ते छगू दिनय् बिरामी जुयाच्वन। बिरामी जुयाच्वंगु अवस्थाय् हे भगवान बुद्धं थुगु परित्राण मौद्गल्यायन भन्तेथाय् बिज्यानाः हे थ्व परित्राण पाठ याना बिज्याःगु। महामौद्गल्यायन भन्ते। झीपिं सकलें छन्हु बिरामी जुइ नि का। बिरामी मजूपिं सुं दु? सकलें बिरामी जुइमानि। अथे हे भन्ते गुरुमांपिं नं बिरामी जुइ। बिरामी जुयाच्वंगु अवस्थाय् मौद्गल्यायन भन्ते यक्व हे सिकिस्त जुयाच्वन। दने हे मफु, मू छकः हे पुले मफु अवस्थाय् भगवान बुद्धं मौद्गल्यायन गन जुइ धकाः स्वये बिज्याःबलय् बिरामी जुयाच्वन। बिरामी जुयाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध स्वयं थः हे व थासय् बिज्यात धकाः थ्व हे परित्राणय् उल्लेख जुयाच्वंगु दु। व थें हे छन्हु भगवान बुद्ध राजगृहे विहरति वेलुवने कलन्दकनिवापे। राजगृहे धकाः धाःगु राजगृह। वने नं, चार धाम वने नं, बौद्ध चार धामय् वने नःपिं व थासय् थ्यं। राजगृह धकाः धाइ। गन भगवान बुद्धयात देवदत्तं ल्वहं कुर्कू, गन च्वंम्ह जुजु बिम्बिसार जुजु खः। बिम्बिसार जुजु राजगृहय् च्वंम्ह जुजु। राजगृहे विहरति वेलुवने, भगवान बुद्ध बेलुवन धयागु विहारय् बास यानाच्वना बिज्याःगु अवस्थाय्। बेलुवन विहारय् कलन्दक निवाप धकाः धाःगु झी लोखर्केतय्त जीवन दान बियातःगु थाय्‌त हे कलन्दक निवाप। कलन्दक धकाः धाःगु लोखर्केपिं जुल। लोखर्केपिन्त जापय् नकेगु निवाप धकाः धाःगु खाना नकेगु थाय्। व थासय् बास यानाच्वना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् तेन खो पन समयेन आयस्मा महामोग्गल्लानो गिज्झकूटे। गृद्धकूट धयागु पर्वत छगू दु। छु पर्वत? गिद्धकूट धयागु। गिद्धकूट पर्वत अन वने नःपिन्सं सायद स्वयावये धुंकल जुइ। व पर्वत ठ्याक्क हे गिद्ध थें च्वं। छ्यं नं दु, त्वाः नं दु, अले अन व पहाडय् च्वंगु ल्वहं दु नि, ल्वहं। ल्वहं लायातःगु नं ठ्याक्क हे चखुंचातय्‌गु पपौ थें ठ्याक्क हे च्वं। अन वनाः स्वयेबलय् जक खने दु। जि निकः थ्यने धुंकल, उबलय् स्वया वयागु जुल। व थें हे गिद्धकूट पब्बते विहरति। मौद्गल्यायन भन्ते गिद्धकूट पर्वतय् च्वना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् आबाधिको होति दुःखितो बालगिलानो। आबाधित जुल, बिरामी जुल ला। उकथं बिरामी जुयाच्वंगु अवस्थाय् यक्व हे थाकुयाच्वन। झीपिं नं बिरामी जुइबलय् थाकुइ कि थाकुइ मखु? थाकुइ ला। अथे हे थाकुयाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध व हे इलय् सायह्न समयं बन्थी पखे। बन्थी इलय् भगवान बुद्ध थःगु आसन दना बिज्याना। थःगु आसन दना बिज्याना। येन महामोग्गल्लानो। महामौद्गल्यायन च्वनाच्वंगु थासय् गन खः, व थासय् बिज्यात। सु बिज्याः? सु बिज्याः? बाखं बांलाक न्यने। बाखं मन्यन कि कंम्हय्‌सित नं छु ले? न्यनीबी हे मखु खनी धइथें जुइ। बिहारय् वयाः बाखं छत्वाःचा न्यनीबलय् न्हू खँ सीके खनी। न्हू खँ सय्‌का सीका वनीबलय् थौंया तुलनाय् छेँय् च्वंपिं झी थःथितिपिंसिनं झीपिं एक स्टेप च्वय् च्वने धुन, च्वय् थ्यने धुंकल। शीलं च्वय् थ्यने धुंकल, गुणसम्पत्तिं च्वय् थ्यने धुंकल। भिंपिं मनूत छगू स्टेप च्वय् थ्यनी नि सा। धायेबलय् थौं थन हलय् च्वनाः क्वातुक उपदेश न्यनाः न्हूगु खँ छगू सय्‌केगु कुतः यायेमाः। थन च्वनाः नं वालवाल सनीगु, उखे स्वये थुखे स्वये जुल कि बरु छेँय् च्वनाच्वने बांलात मखु ला। थन वयाः न्हूगु छगू न्ह्यागुसां खँ सय्‌के दइबलय् उकिं झीगु जीवन भिंथाय् बांलाःथाय् थ्यंकः वनी। छु कारणं ले झीसं न्हूगु खँ छगू सय्‌कू थें हे झीगु जीवनय् न्हूगु खँ छगू जोडे यानाः झीगु जीवन सुथं लायेमाः धकाः प्रार्थना यानाच्वना। व हे जूगु कारणं यानाः बाखं बांलाक न्यनेगु। अले महामौद्गल्यायन भन्ते च्वना बिज्यानाच्वंगु थासय् भगवान बुद्ध स्वयं थः हे व थासय् थ्यन। मेपिं जूसा अथे वनी? अवश्य नं वनी। माःसा जिथाय् ब्वना हि धाइ जुइ मखु ला। बिरामी जुयाच्वन। माःसा जिथाय् हि ले, जि ला व सिना तःधिम्ह खः, जि ला गुरु खः, जिथाय् हि धकाः धाइ जुइ सारे। तर भगवान बुद्धयागु गुण छगू, थःसिनं चिधिपिं, थःसिनं चेलापिन्त तक नं थः हे व थासय् वनाः उपकार यानातःगु दु। चाहे मस्त जुइमा, चाहे तःधिपिं जुइमा, चाहे बुराबुरीपिं जुइमा, भगवान बुद्धं ध्यान च्वनाः स्वया बिज्यानाः थौं जिं व व्यक्तियात उपकार यायेमाः धकाः थुइकाः भगवान बुद्ध स्वयं थः हे व थासय् बिज्याइ। भगवान बुद्ध व थासय् बिज्यानाः अले व इलय् सुनां भगवान बुद्धया चेलापिं सारिपुत्र, मौद्गल्यायन, महाकाश्यप इत्यादि भन्तेपिं च्वनीगु थासय् भगवान बुद्धयात छुट्टै आसन छगू दय्‌कातःगु जुयाच्वन। यदि भगवान बुद्ध बिज्यात कि आसन तयार यानाच्वनी म्वाः, ठ्याक्क अन थाय् न्ह्यःने तयार। भगवान बुद्ध व थासय् थ्यंकाः पञ्ञत्ते आसने निसीदि धाःगु जुल। तयार यानातःगु आसनय् फ्यतुना बिज्यात। व गिद्धकूट पर्वतय् च्वना बिज्यानाच्वंम्ह मौद्गल्यायन भन्तेथाय् थ्यंकाः बिज्यानाः भगवान बुद्ध व आसनय् फ्यतुना बिज्यात। व परित्राण धयातःगु दु ला। निसज्ज खो भगवा आयुष्मन्तं महामोग्गल्लानं एतदवोच। व थासय् फ्यतुना बिज्याःम्ह सु? सु फ्यतुना बिज्याःगु आसनय्? सकसिनं धयागु खः ला? अय्‌सा न्यनाच्वंगु दु। अले भगवान बुद्ध फ्यतुनाः महामौद्गल्यायन भन्तेत थथे धयाबिज्यात, एतदवोच, थथे धयाबिज्यात, कच्चि ते मोग्गल्लान, न्हाचः जिं ब्वंगु वाक्य थ्व हे। कच्चि ते मोग्गल्लान, मौद्गल्यायन छन्त गथे च्वं धकाः न्यना बिज्यात। सुनां न्यं? सुइके न्यं? सुइके न्यं? अज्याः बाखं न्यनेमाः। महामौद्गल्यायन, मौद्गल्यायन भन्तेथाय् भगवान बुद्ध बिज्याःगु जुल। मौद्गल्यायन भन्तेके भगवान बुद्धं प्रश्न याना बिज्यात कि मौद्गल्यायन छन्त गथे च्वं धकाः। झी नं सुं छम्ह बिरामी स्वः वंबलय् खुरुक्क लिहां वइ ला? छु याना वइ? बिरामी स्वः वनीबलय् छु याना वइ? हँ? छन्त गय् च्वं, जिं फलफुल ज्वना वयेगु का, जिं बिस्कुट ज्वना वयेगु का धकाः बी कि मबी? अथे छगू बिरामीपिं नाप खँ ल्हायेगु छगू तरिका दइ। भगवान बुद्धं अथे न्यना बिज्यात। कच्चि ते मोग्गल्लान खमनीयं। खमनीयं धकाः धाःगु थःके दुगुपति वेदना शान्त जुयावन ला? छंके रोग दु, ल्वय् दु, व शान्त जुल ला धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्यात। कच्चि ते यापनीयं, कच्चि ते दुक्खा वेदना पटिक्कमन्ति नो अविक्कमन्ति। छंके च्वंगु दुःख वेदना स्यानाच्वंगु दःसा व दक्वं खमनीय जुयावन कि मवन? व थें हे अविक्कन्ति व पटिक्कमोसानं पञ्ञायति अविक्कमोति। छंके च्वंपति वेदना बल्जे जुयावल कि, यक्व हे दुःख जुयावल कि, शान्त जुयावं धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्याइ। थुकथं न्यने धुंकाः मौद्गल्यायन भन्तें नं लिसः बिया बिज्याइ, न मे भन्ते खमनीयं। भन्ते शान्त मजू, यक्व हे थाकुयाच्वन जितः धकाः। बिरामी लिसः बी कि मबी झीत? गय् च्वं छन्त धाः। गय् च्वं धायेवं वासः नयाच्वना, वासः नं मथ्यू धाइ ला? लनावं ठीक ठीक हे जू, बांलाः वः धाइ ला? तर थन धाये लगे मौद्गल्यायन भन्तेनं लिसः बिया बिज्यात कि जितः याउँसे मच्वं भगवान शास्ता, जितः थाकुया च्वन तिनि। अविक्कमन्ति, अविक्कमन्ति, नोपटिक्कमन्ति, बल्जे जुल, शान्त मजू, कम मजू, अविक्कमोऽवसानं पञ्ञा इति नोपटिक्कमोति। याउँसे च्वना मवं, जितः थाकुया च्वन धकाः धयाबिज्याइ। थुकथं धाये धुंकाः सत्ति मे मोग्गल्लान, सत्ति मे मोग्गल्लान बोज्झङ्गा, महा मौद्गल्यायन बोज्झङ्ग न्हय्गू दु। बोज्झङ्ग ग्वःगु दु? न्हय्गू दु। न्ह्यः नं छगू बाखं कंबलय् सप्त बोज्झङ्गया विषयके कंगु जुइमाः खः। न्ह्यः वःपिं दु ला? दु ला? सप्त बोज्झङ्ग। सप्त बोज्झङ्गया विषय न्ह्यः न्यने धुंकल जुइ नि सा। न्यने धुन? लुमनाच्वँ। भति भति न्यंसा ल्वःमन धाइ का ला। भति भति लुमनाच्वँ। व थें हे न्हय्गू बोज्झङ्ग छु छु ले धकाः थन धाये लगे भगवान बुद्धं धया बिज्याइ। मौद्गल्यायन न्हय्गू बोधि अंग दु, बोज्झङ्ग दु, व झीसं लुमंकेमाः। मया सम्मदक्खाता, मया धकाः धाःगु जिं, सम्मदक्खाता बांलाक खंका ब्यूगु, बांलाक खंका च्वनागु न्हय्गू बोज्झङ्ग दु। भाविता जिं प्रयोग यानागु पति, बहुलीकता जिं अभिवृद्धि याना यनागु, बहुलीकृत्य याना वनाच्वनागु थ्व न्हय्गू बोज्झङ्ग दु। अभिञ्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्तति। व झीसं बांलाक थुइका सीका च्वनेमाः धकाः भगवान बुद्धं धयादिल। झीगु जीवनय् नं झीपिं बिरामी जुइबलय् पाठ याका, बिरामी जुइबलय् पाठ याकूपिं दु ला? हां? दु ला? व बिरामी जुइबलय् पाठ याःगुलिं छुट्टै दयाच्वनी। थ्व परित्राणया विषय झीसं थुइकेगु खःसा, भन्ते जि बिरामी जुल छकः पाठ याकेमाः धकाः पाठ याके छुट्टै दु। जन्मदिनबलय् पाठ याके छुट्टै दु। जन्मदिनबलय् बिरामीया पाठ याना जी ला? जी मखु। उकियात जन्मदिनया विशेष मंगल जुइमा धकाः हे पाठ याके विषयत दु, परित्राण। व थें हे सुं छम्ह मरया वंथाय् दिपय् वनाः गुबलें छेँय् नं स्वन्हु न्यान्हु न्हय्न्हु भन्तेपिं गुरुमांपिं बिज्याकाः पाठ याकिन। आः अन बिरामीम्हय्सित पाठ याके पाठ याना जी ला? सीथाय्। अन छु पाठ याये माल? मरणानुस्सति पाठ याये माल। सीबलय् पाठ याइपिं पाठ याये माल। व हे जुलिं परित्राणया विषय झीसं थुइकेगु खःसा, सीथाय् पाठ यायेगु छुट्टै, जन्मदिनथाय् पाठ यायेगु छुट्टै, बिरामीथाय् पाठ यायेगु छुट्टै। व थें सुं छम्ह विदेशय् वनीसा उबलय् पाठ यायेगु छुट्टै दु। व पाठ याइपिन्सं स्यू, पाठ न्यनीपिन्सं थुइ मखु, मथुयाच्वनी। तर थ्व खँ झीसं थथे हे बिहारय् वनाः बाखं न्यनाः हे सय्का तये माल नि। थन थाय् लगे भगवान बुद्ध महामौद्गल्यायन भन्ते बिरामी जुया बिज्यानाच्वं। बिरामी जूम्हय्सित बिरामी व रोग मरइपति हे पाठ याना बिज्याये माल। व पाठ नं सप्त बोज्झङ्ग, न्हय्गू बोधि अंग हे पाठ याना बिज्याः। न्हय्गू बोधि अंग। ग्वःगु? लुमनाच्वनी ला? बोधि बोज्झङ्ग ग्वःगु दु? सातवटा दु, न्हय्गू दु। लुमनाच्वनेमा धकाः निकः स्वकः न्यनागु। व मध्ये दक्वस्याबलय् पहिलो सति सम्बोज्झङ्ग। छु? थ्व बाखं सिले न्हय्गू कण्ठ जुइ ला? हां? सती। झी न्हापा न्हापा सती प्रथा धयागु दु नि। सती प्रथा। उकिं च्वंगु प्रथा हटे यानाः सती जक दिमागय् तिल। 1 नम्बरय् सती। बाखं क्वचाइबलय् जिं न्यने मानि खः। छाय्कि बाखं न्यनाः सय्के नं माः, थुइके नं माः, न्हूगु खँ छगू नुगलय् तयाः वन कि मेपिं मनू थें मखुत का झीपिं, छगू न्हूपति खँ स्यू मजुल नि सा। छु ले धियो, झीसं भाय् ग्वःगु स्यू, नेवाः स्यू, नेपाली स्यू का, हिन्दी भतिभति स्यू, इङ्ग्लिस भतिभति स्यू, प्यंगू स्यू का ला। व प्यंगू स्यूपिं मध्ये जिं चाइनिज नं स्यू का, जिं न्यागू स्यू का, जिं श्रीलंका नं स्यू का, जि निगू स्टेप च्वय् थ्यने धुंकल नि सा। ज्ञान दाँजय् यानाः स्वःसां नं सु न्ह्यःने वनी, जि वनी कि आकनपिं वनी? जि न्ह्यःने वनी। जिं निगू भाय् उपः स्यू धायेबलय् जि आकनपिं सिनाः च्वय् थ्यन कि मथ्यन? थ्यन। ज्ञानं थ्यंगु का। धन सम्पत्ति ला खइ मखु। ज्ञानं जि च्वय् थ्यने धुंकल धायेबलय् थन वयाः बाखं छगू तुं न्हय्गू बोज्जंग कण्ठ याये फत कि छेँय् च्वंपिं, परिवारय् च्वंपिं सदस्यपिं सिनाः झीपिं छगू स्टेप च्वय् थ्यने धुंकल। छगू ज्ञान झीपिं पुलाः वने धुंकल, न्ह्यःने वने धुंकल। व हे जूगुलिं थ्व लुमंका तयेमाः। 1 नम्बरय् छु लात? कण्ठय् जू थें जुल। सति, सती प्रथा मखु, सति सम्बोज्झंग। सम्बोज्झंग धकाः धाइच्वं। सम्बोज्झंग। सति सम्बोज्झंग धकाः धाःगु थःत होश तयेगु हं। सति धकाः धाःगु स्मृति, होश तयाच्वनेगु, सजग जुयाच्वनेगु सति धकाः धाःगु। धायेबलय् भगवान बुद्धं थ्व न्हय्गू बोज्झंग पाठ याना बिज्याये धुंकाः महामौद्गल्यायन भन्तेके दुगुपति रोग व हे इलय् चुट्की भरं हे शान्त जुयावन, रोग हे तनावन। धायेबलय् थुके गुलि शक्ति दु जुइ थ्व परित्राणय्। उके ध्यान बीमाः। झीपिं नं बिरामी जुइबलय् थ्व छकः ब्वंसां ज्यू। थन बोज्झंग स्वम्ह, स्वम्ह भन्तेपिन्त पाठ याना बिज्यात। निम्ह भन्ते जुल, छम्ह भगवान बुद्ध स्वयं थः हे बिरामी जुया बिज्याःबलय् थ्व हे बोज्झंग पाठ याकूगु। कन्हय् बाखं कन्हय् दु। ला, कन्हय् विषय जि दुहां वने मखु, कन्हय् भन्तेनं कना बिज्याइ। चुन्द भन्ते नं भगवान बुद्ध बिरामी जुया बिज्यानाच्वंबलय् थ्व हे बोज्झंग पाठ याःबलय् भगवान बुद्ध व हे इलय् रोग हे मरयावन, रोग हे तनावन धायेबलय् उलि तक शक्ति दु परित्राण। ध्यान बियाः न्यनेमाः कि म्वाः ले? ध्यान बियाः थुइकेमाः, सीकेमाः हं झीसं। म्हिगः पाठ याना बिज्याःगु, म्हिगः बाखं कना बिज्याःगु परित्राण महाकाश्यप बोज्झंग खः। वःपिन्सं लुमं ला? महाकाश्यप भन्ते बिरामी जुया बिज्यानाच्वंबलय् भगवान बुद्ध महाकाश्यप भन्तेयात नं परित्राण पाठ याना बिज्याःगु थ्व हे बोज्झंग। न्हय्गू बोज्झंग पाठ याना बिज्याःबलय् महाकाश्यप भन्ते परित्राण नं क्वचाल, थः आसनं नं जुरुक्क दना बिज्यात का। थ्व परित्राणया आनिशंस, परित्राणया शक्ति द्वारा। आः थन प्रश्न छु वल, परित्राण पाठ यानाः नं रोग तनी ला? मनय् क्वेश्चन वः कि मवः? परित्राण पाठ यानाः नं रोग तनी ला? यो अचम्म। थौंकन्हय्‌पिन्सं पत्याः याइ मखुनि व। तर थन साक्षी जिगु ल्हातय् दु नि। भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु। जिं सप्त बोज्झंग पाठ यानाः महाकाश्यपया रोग हे तनावन। व थें हे जिं सप्त बोज्झंग पाठ यानाः महामौद्गल्यायनया रोग हे तनावन। अय्‌सा थ्व सत्य मजू जूसा भगवान बुद्ध मखु खलाम जू नि। थुके सत्यया शक्ति दु, सत्य क्रियाया शक्ति दु थुके। तिस्स भन्ते नं म्हछम्हं कयाः वय्‌काच्वंगु बाखं न्यने नं जुइ नि सा। म्हछम्हं कयाः वय्‌काच्वंम्हय्‌सित भगवान बुद्ध थः हे बिज्यानाः लः क्वाकाः लुमलुम धाःगु लखं म्ह सफयाबलय् उबलय् हे म्हछम्हं शरीरय् च्वंगु कै दक्वं छु जुयावन? शान्त जुयावन, कम जुयावन। मैत्रीया प्रभाव, उखुन्हु मैत्रीया आनिशंसया विषय नं न्यना नि झीसं बाखं। अले अथे जुइबलय् मैत्रीया प्रभाव व दक्वं झीसं दुनुगलंनिसें पिकाये ज्यू। व दक्व झीसं दुनुगलंनिसें मैत्री कामना मनंनिसें पिकनाः बिरामीपिन्त शान्त जुइमा धकाः आशिका याये ज्यू। भगवान बुद्धं नं व हे याना बिज्याः। सप्त बोज्झंग, सति सम्बोज्झंग 1 नम्बर। अले व धुंकाः धम्मविचय, धम्मविचय। धयादिसँ सकसियां। धम्मविचय, धम्म धाःगु। झी थन बिहारय् नां छु? धम्मावासया धम्म लुमंकेगु का। धम्मावासया धम्म विचय धकाः धाःगु स्वयेगु, निरीक्षण यायेगु। धर्मया विषयके ज्ञान गुण थुइका कायेगु। नाम रूपया छुट्टय् यानाः झीसं ज्ञान अध्ययन यानाः स्वयेगु। नाम रूप धयागु। नाम रूप धयागु छु? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। थ्व विषयके गहन अध्ययन यानाः स्वयेगु हे धम्म विचय धकाः थुइके माल। धम्म विचय। 2 नम्बरय् छु जुल? धम्म विचय। ल? धम्म विजय गुरुमां छम्ह नं दु ला? नां लुमंकेत, धम्म विजय मखु नि थ्व, धम्म विचय धाःगु धर्मया विषय बांलाक निरीक्षण यानाः स्वयेगु धकाः। सति सम्बोज्झंग 1 नम्बर, 2 नम्बरय् धम्म विचय, 3 नम्बरय् वीर्य सम्बोज्झंग। वीर्य सम्बोज्झङ्ग धकाः धाःगु। छुं नं ज्या याये न्ह्यः झीके वीर्य दयेमाः। वीर्य धकाः धाःगु शक्ति, क्षमता धकाः धाःगु। आः झी फय्कनाच्वना सा। सकलें छकः दँ धायेबलय् दनेमाः कि म्वाः? वीर्य मरुपिं, शक्ति मरुपिं, तुति स्याःपिं दने फइ ला? दने फइ ला? फइ मखु। का तले कःसि तक वना वा धायेबलय् झी थन सुं नं अशक्त जुयाच्वंपिं तले वने फइ ला? वने फइ मखु। ल? अले छु जुइ ले? थःके वीर्य मरु। वीर्यया ठ्याक्क उल्टो छु ले? अल्छी जुइ। वीर्य मरुपिं आलस्य जुयाच्वने, म्वाःल, दने हे मखु। थौं नं बिहारय् वये धकाः म्हिगः सोचे याःपिं बिहारय् मथ्यंपिं नं दु नि सा। कन्हय् बिहारय् वनेगु का धकाः द्यंपिं सुथय् जूबलय् अलमल जुल, म्वाःल, थौं वने मखु, वीर्य मरु धकाः धाःगु। मनय् वीर्य मन्त कि बिहारय् थ्यनी मखु। उकियात वीर्य सम्बोज्झङ्ग। ग्वः वन? 1 नम्बरय् छु? सति का। 2 नम्बरय् धम्म विचय का। 3 नम्बरय् वीर्य। वीर्य धयागु शक्ति धकाः थुइकेमाः। वीर्य नं दयेमाः। अले 4 नम्बरय् पीति सम्बोज्झङ्ग, मन प्रसन्न तइगु। व प्रीति सम्बोज्झङ्ग धकाः धाल कि झीत सुं छम्हय्‌सिनं ध्यबा भतिचा बिल कि झीपिं गुलि लय्‌ताइ? यक्व हे लय्‌ताइ का। थः मस्त उखुन्हु सी जाँचय् पास जूबलय्, एसएलसी पास जूबलय् झीपिं गुलि लय्‌ताः? यक्व हे लय्‌ताः का। व लय्‌ताःगु धयागु सुख जक जूवनी, व पीति धयागुलिइ थ्यनी मखु, प्रीति धयागुलिइ थ्यनी मखु। अन थ्यंकेत ध्यान भावना यानाः झीसं गथे दान धर्म याइ, दान धर्म याये धुंकाः झीत प्राप्त जुइगु खुसि हे पीति सम्बोज्झङ्ग धकाः थुइकेमाः। खुसि नं यक्व हे च्वय् च्वंपति खुसि दु। पिकनिक वनाः पार्टी नयाः खुसि जुइगु पीति थ्यनी मखु। व धयागु खुसि, रहर, हर्ष जक जूवनी का। तर थ्व पीति सम्बोज्झङ्ग धकाः धाल कि दान धर्म यानाः भिंगु ज्या यानाः थ्यनीगु थाय्‌यात पीति सम्बोज्झङ्ग। 4 नम्बरय् छु जुल? पीति सम्बोज्झङ्ग। 5 नम्बरय् पस्सद्धि सम्बोज्झङ्ग। पस्सद्धि सम्बोज्झङ्ग धकाः धाल कि शरीर व मन। शरीर धाल कि थ्व शरीर जुल, मन धाल कि झीत न्ह्यागु नं चिज याकाच्वंपति मन, चित्त धकाः धाइ। शरीर व चित्त शान्त जुइ स्वभावयात हे पस्सद्धि सम्बोज्झङ्ग धकाः धाइ। 5 नम्बरय् छु जुल? पस्सद्धि सम्बोज्झङ्ग। लुमनाच्वनी ला? 1 नम्बरय् छु? सति सम्बोज्झङ्ग। 2 नम्बरय् धम्मविचय सम्बोज्झङ्ग। 3 नम्बरय् वीर्य सम्बोज्झङ्ग। 4 नम्बरय् पीति सम्बोज्झङ्ग। 5 नम्बरय् पस्सद्धि सम्बोज्झङ्ग। पस्सद्धि धकाः धाल कि थ्व शरीर याउँसे च्वनाच्वनी। चित्त चैतसिकयागु शान्त स्वभाव हे पस्सद्धि सम्बोज्झङ्ग। चित्त व चैतसिकयागु शान्त स्वभाव हे पस्सद्धि सम्बोज्झङ्ग। अले व धुंकाः समाधि सम्बोज्झङ्ग। समाधि धकाः धाल कि ध्यान च्वनीबलय् मन उखें थुखें मवंक छगू हे थासय् तयाः तये फत कि उकियात हे समाधि धकाः धाइ। आः झीगु ध्यान बाखंयाके कि छेँय्? बाखंयाके खः ला? गुलिसियां मन गन गन चाःहिलाच्वंगु दु नि खः ला? हँ? व जक जिं स्वये फुसा ला ब्वःब्यूसां जिल का। ए, गन चाःहिला, आसे से धया। बाखं कने लाइ मखु। ए, गन वनु, छेँय् वने मते, थन हे च्वनाच्वँ। बाखं न्यँ, बाखं न्यँ धाये माली का जिं। छाय् ले? थन मन धयागु छथाय् च्वनाच्वंगु मरु, पिहां जक जुयाच्वनी। हँ? ध्यान च्वनीबलय् नं गुबलय् ध्यान सिधइ धकाः मनय् वइ नि। खः ला? अन स्याः थन स्याः मरु, मन धयागु छथाय् च्वनीगु स्वभाव मखु, ब्वाँय् जुइगु स्वभाव। जिं बाखं ककं ककं हे भन्ते ख्वाः स्वयाच्वंगु दु, मन धाःसा पत्ता मदय्क गनं गन। उकियात समाधि मजू धाःगु। समाधिया अर्थ जिं थुइकाच्वना। समाधि च्वने लात कि वं गुपति आरम्मण काःगु खः, सास दुहां वन पिहां वनेया आरम्मण काःसा व बाहेक चित्त गनं हे वनी मखुत। चित्त गनं हे पिहां वनी मखुत। अथे जुइबलय् मन आनन्द जुइ कि मजुइ? समाधिया मेगु छगू फल झीत छु प्राप्त जुइ ले धकाः धाःसा, झी आः मुलुकः छ्यनाच्वनाः ध्यान च्वनेबलय् पुलि स्याइ कि मस्याइ? जँ स्याइ कि मस्याइ? पुलां पुलां टेन्सन लुमना वइ कि मवइ? गुबलय् थ्व भन्ते नं गात धाइ जुइ धकाः मनय् वइ कि मवइ? वइ। जब थ्व चित्त थासय् च्वनी मखु, उबलय् जक आमत क्वं दइ। झस्या, पुलिस्या, कुटिस्या, उबलय् जक दइ। जब थ्व चित्त एकाग्र जुइ, छगू हे थासय् ध्यान बियाच्वनी नि, अले व चित्त समाधि च्वनीबलय्, एकाग्रताय् च्वनीबलय् झस्याः नं मरु, कुटिस्याः नं मरु, छ्यंस्याः नं मरु, मन पिहां वं धइगु तक नं दइ मखु। आः छगू उदाहरण। मस्त टिभी स्वइ नि। व मस्तय्सं टिभी स्वइबलय् इमि नयेमाः ला? नये नं म्वाः ला, गुलि हालेमाः ले। मस्त गेम म्हिती, गेम म्हितीबलय् इमि फित्तिक नं सनी मखु नि, न्हिच्छि म्हितकाः नं म्हिताच्वनी। टोइलेट नं वने म्वाः, इमि नये नं म्वाः। चित्त धइगु एकाग्रताय् च्वन, तर व मखु एकाग्रताय् च्वन का। थ्व हे एकाग्रता खःगु थासय् तल धकाः धाःसा, ध्यानया विषयके तल धकाः धाःसा, थ्व चित्तयात नये नं म्वाः, त्वने नं छुं नं म्वाः। माःगु सुइत ले? प्वाःयात माःगु खः। चित्तयात माःगु मखु नि नये, माःगु सुइत? प्वाःयात। अथे जुइ धुंकाः जुन थ्व समाधि झीपिं च्वने फत धकाः धाःसा, थ्व याना हे स्वयेमाः, जिं धाल धायेवं थुइगु चिज मखु का। अथे जुइ धुंकाः थ्व समाधि सम्बोज्झंग धकाः धाल कि चित्त एकाग्रताय् च्वनीगु, शान्त स्वभावय् च्वनीबलय् छुं हे दुःख पीडा दइ मखु। 6 नम्बरय् समाधि सम्बोज्झंग, 7 नम्बरय् उपेक्षा सम्बोज्झंग, उपेक्षा सम्बोज्झंग धकाः धाल कि मध्यस्थ भावं स्वयाच्वनीगु, तटस्थ भावं स्वयाच्वनीगु। सुं छम्हय्सं धाल, आयेमाः धाये मखु, सह यानाच्वनीगु, तटस्थ भाव धकाः धाल। सुं छम्हय्सं अय् नु, पिकनिक वने नु, चाःहिउ नु धकाः धाल कि हर्षपूर्वकं तित्ति न्हुया जुइ मखु। मात्तय् जुइ व आत्तय् जुइ धकाः धाइ नि सा। दुःख जुल कि छु जुइ? आत्तय् जुइ नि झीपिं। अले सुख जुल कि ला? मात्तय् जुइ नि सा। व निगुलिं नं लगे मजुसे मध्यस्थ जुयाच्वनेमाः। झीपिं, झीत सुख यक्व दइले मेपिन्त हाय्की नि झीसं। गिजय् याइ खः। झीपिं सुख मरुपिं, जिमिके सुख खः नि, जिपिं आनन्दं च्वनाच्वना खः धकाः धायेगु बानी दुपिं। जब झीके दुःख जुइ, अले मेपिनि सुखय् स्वस्वं स्वस्वं जेलस यानाच्वनी, ईर्ष्या यानाच्वनीपिं झीपिं मनूतय् स्वभाव। व निगूके नं मवंसे दुःख जुइबलय् आत्तय् जुइ मखु, सुख जुइबलय् मात्तय् जुइ मखु, छगू हे कथं मध्यस्थ भावय् च्वनाच्वने फय्केमाः। उकियात हे उपेक्षा सम्बोज्झंग धकाः धयाबिज्यात भगवान बुद्धं। थ्व न्हय्गू सप्तबोज्झंग भगवान बुद्धं पाठ यानाबिज्याःबलय् महामौद्गल्यायन भन्ते, इमे खो मोग्गल्लान सप्तबोज्झंगा मया सम्मदक्खाता, जिं थुइका कयागु पति, जिं सय्का कयागु पति थ्व सप्तबोज्झंग थ्व हे खः मौद्गल्यायन धकाः मौद्गल्यायन भन्तेयात भगवान बुद्धं पाठ यानाबिज्याइ। तग्ग भगव बोज्झंगा, तग्ग सुगत बोज्झंगा। भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु बोज्झंग थ्व हे खः, बोधिअंग थ्व हे खः धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याये धुंकाः आयुष्मा मोग्गल्लानो भगवतो भाषितं अभिनन्दी। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु परित्राणयात मौद्गल्यायन भन्तें नं अभिवादन यात। अभिनन्दी धकाः धाःगु आदर सम्मान यानाबिज्यात धकाः। उट्ठाय चायुष्मा महामोग्गल्लानो तम्हा आबाध। थःगु रोगं जुरुक्क दनाबिज्यात धकाः धाःगु छु ले। रोग मदय्काः जुरुक्क दनाबिज्यात। सु दनाबिज्याः? सु दनाबिज्याः? हां? बाखं क्वचाइन, थ्व नां छगू हे लुमंगु कि ला? बाखं न्यंगु छु खः? सु भन्ते? मोग्गल्यायन भन्ते। मोग्गल्यायन धकाः नं धाइ, मोग्गल्लान नं धकाः धाइ, महामौद्गल्यायन नं धाइ। महामोग्गल्लान, महामौद्गल्यायन, थ्व दक्वं छम्ह हे भन्ते खः नि। महामौद्गल्यायन भन्ते थःगु आसनं दनाबिज्यात, रोग हे चट्ट लं का। उलि तक शक्ति दु परित्राण। पत्याः मजूसा याना स्वइसा। अले तथा पहीनो चायुष्मतो महामोग्गल्लानस्स सो आबाधो अहोसि। आबाध धाःगु छु? रोग। अहोसि धकाः धाःगु तनावन। व हे इलय् तनावन, जुरुक्क दनाबिज्यात। आः थन धायेबलय् थुइकेगु पति खँ, परित्राण पाठ यानाः नं रोग तनी ला? तनी थें च्वं ला? हां? थन ला तन। झीके तनी थें च्वं कि मच्वं? परित्राण पाठ यायेबलय् परित्राण का ज्वंकी का? परित्राण कां घेरे याइ, बिचय् च्वंपिन्सं ज्वनेमाः धकाः धाइ। थुकथं परित्राण पाठ याये धुंकाः व ज्वनातःगु कार्टुनय् उकिं छगू तरंग बगय् जुयावनी। भन्तेपिन्सं नं ज्वना बिज्याइ, गुरुमांनं नं ज्वना बिज्याइ। थथे ज्वना बिज्याये धुंकाः उकिं छगू तरंग बगय् जुयावनी, जुन तरंग बांलाःगु तरंग जुइ कि बांमलाःगु तरंग जुइ? भन्तेपिन्सं, गुरुमांपिन्सं व ब्वना बिज्याइपति शब्दत, वाक्यत उके भिंगु तरंग हे दयाच्वनी। धनात्मक शक्ति हे दयाच्वनी। भगवान बुद्धयागु शब्द छगू हे शब्द छिमित स्यनेमा, बांमलायेमा धइगु शब्दत मरु। व थें हे परित्राण धाल कि तन्त्र मन्त्र मखु। तन्त्र मन्त्र धयो मेपिन्सं जक पाठ याइ, भन्ते गुरुमांपिन्सं तन्त्र मन्त्र पाठ याना बिज्याइ मखु का। भन्ते गुरुमांपिन्सं छु पाठ याना बिज्याइ? परित्राण धाये सइ कि व? परित्राण पाठ याना बिज्याइ का। थ्व परित्राण धाल कि थुकिं छगू तरंग बगय् जुइ, जुन बगय् जूगु तरंग धनात्मक शक्ति दयाच्वनी, पोजिटिभ भाइब्रेसन दयाच्वनी, पोजिटिभ एनर्जी दयाच्वनी। व तरंग बगय् जुयावनी ला झीत स्यंकातःगु दःसा, न्हापाया जुनिया कर्म, कर्मफलं वयाच्वंगु विपाकत दःसा, दुःख भोगे यायेमाःगु खःसा, नेगेटिभ तरंग झीगु शरीरय् दइ कि मदइ? झीगु शरीरय् निगू एनर्जी दइ का, निगू शक्ति दयाच्वनी। छगू नेगेटिभ जुइ, ऋणात्मक जुल, छगू पोजिटिभ जुइ, धनात्मक का। झीगु शरीरय् मभिंगु तरंग बांलाकी कि स्यंकी? स्यंकी। भिंगु तरंग बांलाकी कि भिंकी? निगू नं बांलाकी। भिंगु तरंग। धायेबलय् व कचिका ज्वंकातःगु भन्तेपिं गुरुमांपिन्सं ज्वनाः पाठ याना बिज्याये धुंकाः सकसिके नं स्पर्श ला जुयावनी। झीगु शरीरय् नकारात्मक तरंग दःसा व सकारात्मक तरंगं यानाः दक्व तरंग छु जुइ? म्यते जुइ, हटे जुयावनी, पंक्षय जुयावनी। थन्थाय् लगे थ्व हे खँ झीसं थुइके माल। धनात्मक तरंग झीगु शरीरय् दुहां वइ जुल। शरीरय् च्वंगु ऋणात्मक तरंग म्यते जुयावनी, हटे जुयावनीबलय् झीगु शरीर बिरामी जुइ 75%। झीगु शरीरय् 75% झीपिं बिरामी जुइ, मन बिरामी जुल कि हं। खः ला? आः थथे थन ज्वर वय्‌के फु नि झीसं। गथे यानाः ले? का, छेँय् छम्ह मन्त धकाः खबर वल कि ला? ख्वया हइ, शरीर अथें कमजोर जुया हइ, थुरु थुरु खना वइ, कमजोर जुइ छुकिं ले? मन। मन कमजोर जुल कि शरीर छु जुइ? अथें रोगी जुया वइ, अथें बिरामी जुया वइ। व हे जुल 15% जक, 25% जक झीगु शरीर बिरामी जुइ। धायेबलय् ऋणात्मक तरंगतय्‌सं झीत दुःख बीबलय् थ्व शरीर बिरामी जुइ। व बिरामी मदय्‌का छ्वयेत, व रोग मदय्‌का छ्वयेत हे झीसं धनात्मक शक्ति काये सय्‌केमाः, काये फय्‌केमाः। व थें खने मदय्‌क वइगु ऋणात्मक शक्तियात खने मदय्‌क बीमाःगु धनात्मक शक्तिं हे व ऋणात्मक शक्ति मदय्‌का छ्वये फु। थन्थाय् लगे भगवान बुद्धं याना बिज्याःगु नं व हे खः। थौंकन्हय् झीपिं बिरामी जुइबलय् डाक्टरपिन्थाय् वनी। डाक्टरपिन्थाय् वनीबलय् छु रोग छु रोग पत्ता हे लगे याये मफुत। आः छु याये धाइ? भिडियो एक्सरे याये धाइ का। भिडियो एक्सरे याये धाइ। गुबलें सिटी स्क्यान धकाः धाइ, एमआरआई धकाः धाइ। व दक्वं यानाः स्वयाः नं रोग पत्ता लगे मजू। मेसिनं खनीगु रोग दइ मखु झीके गुबलें गुबलें। मेसिनं खनीगु रोग दःसा नसा च्यापय् जुल, क्वँय् ज्यः वन, थ्व मेसिनं खनी। तर मनय् च्वंगु रोग गनं मेसिनं खनी? न्हापाया जुनि पाप याना वयाः भोगे यानातःगु कर्म, पाप कर्मया पति गनं मेसिनं खनी न, खनी न। अथे खनी जूसा डाक्टरपिन्थाय् वनाः जिके गुलि पाप दु छकः क्यँ धयाः क्यना बी फु ला? जिके गुलि पुण्य दु छकः क्यँ धायेवं क्यने फइ ला? क्यने फइ ला? अथे हे मेसिनय्, एमआरआईया मेसिनय् दुने छ्वयाः झीत एक्सरे यानाः स्वयेबलय्, दक्वं यानाः स्वयेबलय् रोग ला खने दइ। तर गुलिं गुलिं रोग खने हे दइ मखु, डाक्टरं छु धाइ ला? छु रोग, छु रोग? न्ह्याक्व वासः याःसां ज्यू मखु। स्यानाच्वंम्हय्‌सित स्याना हे च्वंगु दु, अन स्याः थन स्याः जुया हे च्वंगु दु, तर व रोगं छु रोग धकाः झीसं स्यू मखु। रोगं दुःख हे बियाच्वन। अज्याःगु रोग दइबलय् अन डाक्टरपिन्सं गथे स्क्यान यानाः स्वइ, छंके थ्व रोग धकाः पत्ता लगे याइ नि सा। गुलिं गुलिं रोग पत्ता लगे जुइ मखु। वथें हे भगवान बुद्धं सप्त बोज्झंग पाठ याना बिज्याःबलय् सुनां न्यनाच्वं? सुनां न्यनाच्वं? धाये मसः ला? अथे जुइ। थ्व न्हय्‌गू बोज्झंग न्यनेमानि, छम्ह छम्ह थनाः न्यने हो। धाये मफुत कि छु याये हो? हँ? धाये मफुत कि छु याये हो? मेगु नाइथें वये मखु धाइ हो। सय्‌केत न्यनाच्वन, स्यनेत न्यनाच्वन नि। सप्त बोज्झंग भगवान बुद्धं पाठ याना बिज्याःबलय् सुनां न्यनाच्वं? मौद्गल्यायन भद्देल। गथे यानाः न्यनाच्वं? ध्यान बियाः न्यनाच्वं। भगवान बुद्धं सति सम्बोज्झंग धायेसाथं हे मौद्गल्यायन भद्देलं मछम्हं स्क्यान याना बिज्याइ जुयाच्वन। थःम्हं थः चित्तं स्वइगु। जिथें गन गन रोग दु, छु जुयाच्वन जितः? सति सम्बोज्झंग स्मृति सहित च्वना बिज्याइ। अथें रोग तंगु मखु नि थन। थ्व पाठ यायेवं थन सुं छम्ह बिरामी दु, पाठ यायेवं रोग तनी ला? थन नं झी गुलि पुलिसया छ्यंस्या दु नि सा। जिं थन पाठ यायेवं रोग तनी ला? तनी मखु। व मिथ्या दृष्टि खः। भगवान बुद्धं पाठ याना बिज्यानाच्वंबलय् न्यनाच्वंम्ह मौद्गल्यायन भन्तेनं मछम्हं स्क्यान यानाच्वंगु दु अन। भगवान बुद्ध स्वयं थन बिज्यानाः पाठ याना बिज्याःबलय् ध्यानपूर्वकं न्यनाच्वंगु दु। झी पाठ याःसा ले गुबलय् सिधइ थ्व, गुबलय् छेँ वनी थ्व, अय् जक मनय् वइ नि सा। अथे मनय् वइ कि मखु पाठ यायेबलय्? ध्यान बियाः उके न्यनाच्वनीबलय् सजग जुयाः न्यनेमाः, होशपूर्वकं न्यनाच्वनेमाः। अले तिनि जक गथे झीसं न्हाचः गुरुमांया मोबाइल चार्ज यात नि सा, अन थन मरु का। ट्याक्क थासय् लाक तःसा तिनि जक चार्ज जुइ का। अथे हे भगवान बुद्धयागु थ्व सप्त बोज्झंग पाठ याना बिज्याः व थुकथं मौद्गल्यायन भन्तेनं व सप्त बोज्झंग च्याप्प ज्वनाः नुगलय् धारण याःबलय् तिनि जक रोग मरु खः नि। अथें न्यन रोग मरु मखु, अथें रोग तनावं मखु। धम्म विचय धायेसाथं हे मौद्गल्यायन भन्तेनं धर्मया विषयया दक्व ज्ञान छर्लंग जुइक मछम्हं याउँसे च्वंकूबलय् छु जुल? फोहोर जुयाच्वं हि सफा जुयावन। हि फोहोर जुइ व सफा जुइ झीगु हे ल्हातय् खः कि मखु? खः नि सा। थन हे सुं छम्हय्‌सित न्यंतले च्याराक दाये धुंकाः तं पिहां वइ कि मवइ? व तं धयागु हे हि फोहोर यायेगु छगू माध्यम। छकः अथे तं पिमकाः छन्त सुखी जुइमा धकाः छकः मुसुक न्ह्यू। शरीरय् च्वं हि दक्व हे सफा जुयावनी नि सा। भगवान बुद्धं सप्त बोज्झंग पाठ याना बिज्याःबलय् अथें रोग तंगु मखु नि अन। उलि मनय् शान्त स्वभावं धर्मया विषयके गम्भीर अध्ययन मनमनं यानाच्वंगु दु। भगवान बुद्धं पाठ याना बिज्यानाच्वंगु दु। थुकथं मौद्गल्यायन भन्तेनं एकचित्त यानाः धारण यानाच्वंगु दु, कयाच्वंगु दु। धर्मया विषय छर्लंग जूबलय् ला, ओहो, जितः थन थन स्यानाच्वं, अन अन स्यानाच्वं, व दक्व तनावनेमा धकाः व मतिइ यानाः जक रोग तंगु खः नि। अथें रोग तंगु मखु। अथे जुइ धुंकाः वीर्य सम्बोज्झंग धायेसाथं जि अल्छी जुल ला, जि छु जुल, जिगु शरीरय् गनं कमी कमजोर जुल ला, व दक्वं छर्लंग जुइक ध्यान च्वनाः स्वयाच्वंगु खः नि, न्यन्यं न्यन्यं। वीर्य वृद्धि याना हल, जितः थन स्याः अन स्याः धइगु दक्वं थःम्हं थः थुइका हल। थुइका हलबलय् वीर्य जागे जुयावल। शरीरय् कमजोर जुयाच्वंगु नसा, कमजोर जुयाच्वंगु अंग प्रत्यंग छु जुयावल ले? बल्लानावल, वीर्य जागे यानावल। अज्याःगु रोग तनावल। अथें रोग तंगु मखु नि व। निगू स्वंगू शब्द धाल, धाये मात्रं वं जिगु रोग तन धइगु जुइ मखु। अथे जुल कि ला व जादुगर हे जुइ मानि, चमत्कार हे क्यने मानि। अथें चमत्कार जू मखु थन। ब्वनाच्वंगु दक्वं मौद्गल्यायन भन्तेनं कया बिज्यानाच्वंगु दु। कया बिज्यानाच्वं थें बिस्तारं बिस्तारं रोग कम जुयावन। अले पीति सम्बोज्झंग, प्रीति मछम्ह फैले जुल, मछम्ह फिजे जूबलय् व आनन्द अनुभव जूबलय् ला रोग छु जुइ? तनावनी। सुं छम्ह बिरामी हस्पिटलय् च्वनाच्वन। थःत यःम्ह छम्ह नाप हे लाः मवः, यःम्ह छम्ह नाप हे लाः मवः, वं खबर नं मसिल जुइ। जब थःत यःम्ह व्यक्ति हस्पिटलय् च्वनीगु अवस्थाय् गुबलय् नापलाये धइथें इच्छा जुयाच्वं अले अवस्थाय् व यःम्ह छम्ह नापलाः वा, उबलय् व जुरुक्क दनी नि सा। अय् अनुभव दु ला? ए, छ ला वयागु का। इगु ख्वाः खंसांनिसें मछम्ह हे थुलि आनन्द वइ कि रोग हे पलख तक वइत स्याः तक हे लनावनी नि सा। उके छु बल लाः? शरीरय् रोग ला दनी, वेदना दनी, तर मनं छु यात ले? ल्वःमंकाच्वन, चट्ट मदय्‌काः व जुरुक्क दनावय्‌कं। व नाप खँ ल्हाये दुबलय्, व खँ ल्हानाच्वनीबलय् जिगु शरीरय् रोग हे मरु थें च्वंक खँ ल्हाइ नि सा। व हे जूगु कारणं झीसं छगू खँ थुइकेमाः। छेँय् सुं छम्ह बिरामी दःसा, बिरामी दइबलय् बिरामी कुरुवा च्वनीम्हय्‌सिके नं यक्व भर परे जुइ हं, बिरामी रोग गुलि तक याकनं लंकी धकाः। थ्व छगू झीसं थुइकेमाः। थःत मयःम्ह हे छाय् मजुइमा, मानव धर्म धयागु छगू पूवंके मयःपिं मनूतय्‌त मैत्री त्वःताः हे झीसं मनूयागुपट्टि संकेत झीसं अन पूवंकेमाः। मनू जुसें पशुपंक्षीया व्यवहार झीसं याये मल्वः। मनू जुसें मनूया व्यवहार हे यायेमाः। सुं छम्ह छेँय् बिरामी दःसा व बिरामी नाप खँ ल्हाइगु तरिकाय् नं भर परे जुइ हं, व गुलि तक लनी धकाः। गथे कि सुं छम्ह लंके मफु रोगं थिल, थ्यूबलय् झीसं छकलं धाइ ला? धाइ मखु नि सा। डाक्टरत नं धाय्‌की मखु, उइके थ्व रोग दु, झीसं थौंकन्हय् स्यू हे क्यान्सर दु, व इत धाल कि 1 वर्ष म्वाइम्ह 2-3 महिना जक म्वाइ। वं उलि तक हंसं थाय् त्वःति कमजोर जुयाः याकनं हे थ्व संसार त्वःता। क्यान्सर जूपिन्त तक नं लिक्क च्वंम्हय्‌सिं मानसिक शक्ति वृद्धि यानाब्यू खःसा, इगु रोग तक नं तःपिं दु नि मरु। क्यान्सर जुयाः नं गुलि मनूतय्‌सं क्यान्सर नाप ल्वान्निनाः इलय् बिलय् वासः नयाः नं रोग तंकूपिं दु नि सा। व हे जूगु कारणं लिक्क च्वंम्हय्‌सिं बिरामी नाप यानाच्वंगु सम्बन्ध, तयाच्वंगु सम्बन्ध गुलि तक बांलाः खः, व अनुसारं रोग तनावनी हं। इलय् लाक वासः नये, इत हौसला बियाच्वने। वं शरीर कमजोर जुयावंसां तबिनं मन बल्लानावल कि रोग तक नं तनावं। थौंकन्हय् डाक्टरपिन्सं छंगु रोग जिमिसं लंके मफये धुंकल। छु धाइ? ध्यान च्वं धाः कि मधाः? ध्यान च्वं। व धाःगु छु? मनूतय्‌सं निर्माण यानातःगु वासःया क्षमता मदये धुंकल आम रोग लंकीगु। छ ध्यान च्वं। छु धाःगु? मन बल्लाकी धाःगु। थन्थाय् लके नं मौद्गल्यायन भन्ते नं छु वासः नये बिज्याःगु खः ला? डाक्टरपिन्थाय् वंगु खः ला? मन बल्लाकू, मन क्वातुकू, जि अझ नं थ्व रोग नाप ल्वायेगु जिके क्षमता दनि धकाः व शक्ति वृद्धि यानाः तिनि ला अन रोग तंकूगु खः नि सा, रोग मदयेकूगु खः नि सा। मच्छम्ह प्रीति, मच्छम्ह पीति सम्बोज्झंग फिज्ये जुयावःबलय् व जुयाच्वंगु रोग तक नं निर्मूल जुयावन, कम जुयावन। अन पस्सति, पस्सति धाल कि चैतसिक व चित्त चैतसिकयागु शान्त स्वभाव। झी नं आः थन च्वनाः ला अन स्याः थन स्याः मरु खः ला? हँ? थन स्याः अन स्याः उखें थुखें सनाच्वनी। तर थ्व पस्सति सम्बोज्झंग झीसं स्पर्श यात कि पुलिस्याः वनाः स्याइ मखु। गुलिं गुलिं ध्यान च्वंपिन्सं जिगु जस्याः हे लन धाइ खः ला? जिगु पुलिस्याः हे लन ध्यान च्वना धकाः धाइ। व दक्वं थ्व पस्सति सम्बोज्झंग वृद्धि यानायंलिसे वेदना तक नं मदयावनी, तनावनी। अले व धुंकाः समाधि सम्बोज्झंग, समाधि चित्त एकाग्र यानायंबलय् थःके च्वंगु रोग नं कम जुयावन, रोग नं मदयावन, बिस्तारं हटे जुयावन। थुकथं उपेक्षा सम्बोज्झंग व नं भगवान बुद्धं ब्वनाहःलिसे मौद्गल्यायन भन्ते नं मच्छम्ह स्वया बिज्यात, उपेक्षाय् च्वनेमाः धकाः उकथं च्वना बिज्याःगु कारणं यानाः व हे इलय् मौद्गल्यायन भन्तेयागु रोग हे तनावन। व हे जूगुलिं झीसं थुइकेमाःगु परित्राण पाठ यायेबलय् तन्त्र मन्त्र यायेगु चिज मखु। परित्राण पाठ यायेबलय् भिनेमा, बांलायेमा, मंगल जुइमा धयागु शब्द हे उच्चारण यानाच्वनी। गन नं परित्राण तय्‌के थन च्वने मते पिहां हुँ धयागु शब्द मदु। भगवान बुद्धं गन नं अज्याःगु शब्द प्रयोग यानादी मज्याः, तर तन्त्र मन्त्र यायेगु छु जुइ ले? भूत प्रेतपिं, अमनुष्यपिं, बक्सी, विद्या सःपिं सकसितं नं थनंनिसें मन्त्र ब्वना छ्वइ कि इमित स्यंकी वये। थन च्वने मते छिपिं पिहां हुँ धकाः पिछ्वइ शब्दत छ्यलाच्वनी। झी छेँ भिंकीगु धकाः छगू छगू तन्त्र मन्त्र ब्वंकीबलय् नं अथे हे थन च्वंपिं सकलें पिहां हुँ धकाः पिछ्वइ खः नि सा। अले व शब्दया शक्ति दतले इपिं दुहां वये फइ मखु, पिहां वनाच्वनी, बिस्युं वनाच्वनी। तर परित्राण पाठं अथे हे मखु नि, थन च्वंपिन्त नं पुण्य लाभ जुइमा, थन च्वंपिन्त नं भिनेमा, भगवान बुद्धं भूत प्रेत सत्त्व प्राणी अमनुष्य सकसितं नं मैत्री लाभ जुइमा धकाः मैत्री त्वःता बिज्याइ खः नि परित्राण पाठं। थन च्वनाच्वंपिं भूतप्रेतपिन्त छिपिं थन च्वने मते, पिहां बिस्युं धकाः तन्त्रमन्त्र उच्चारण यायेबलय्, तन्त्रमन्त्र ब्वनीबलय् इपिं पिहां वनीबलय् लय्तातां वनी ला? मनय् तं पिकनाः, मनय् तं तयाः हे पिहां वनी। अले जब झीगु तन्त्रमन्त्रया शक्ति फुनावनी, अले हानं इमिसं लिहां वयाः झीत दुःख बी वइ कि मवइ? बदला ला कायेमाल। इपिं थ्व हे थासय्, थ्व हे जमिनय् हजारौं वर्षंनिसें च्वनाच्वंपिं, छिपिं म्हिगः म्हिगः तिनि वयाः थःगु नामय् जग्गा पास यानाः थन छेँ दंपिं, आः वयाः तन्त्रमन्त्र यानाः जिमित पितिना वःगु मखु ला धकाः द्वेष भावं हे पिहां वनी। जब झीगु तन्त्रमन्त्रया शक्ति फुनावनी, अले इपिं हानं लिहां वयाः झीत दुःख ला ब्यू हे माल, बदला ला काये माल। अले हानं छेँ कचुवं ल्वापु जुल, थथे जुल, अथे जुल, मभिं धाल, हानं तन्त्रमन्त्र याकल, याग होम याकल, छु छु यायेमाः भिंकेमाः भिंकल। इपिं हानं पिहां वनी। अले हानं जब झीगु तन्त्रमन्त्रया शक्ति सिधइ, लिहां वयाः दुःख ब्यू वइ। अले थ्व रोग, व रोग, कचुवं, झैझगडा, व हे जुल धकाः हानं तनाव जुइबलय् हानं तन्त्रमन्त्र याके। जन्म जन्मनिसें थ्व हे याना वयाच्वंपिं झी। आः वयाः छु थुल ले? परित्राण पाठ यायेबलय् भगवान बुद्ध, एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। थ्व सत्य वचनया प्रभावं सकसितं नं भिनेमा, मंगल जुइमा धइगु शब्द हे भते गुरुमांपिन्सं परित्राणया रूपं पाठ याना हयाबिज्याइगु ले। परित्राणया रूपं पाठ याना हयाबिज्याइबलय् थन सुं छम्ह भूतप्रेत हे दःसां इपिं तरे जुयावनी जुल। अले हानं दुःख ब्यू वइ ला? अवश्य नं दुःख ब्यू वइ मखु। छुं नं रोग विघ्न बाधा दःसा व रोग व्याधित नं हटे जुयावनीत थुगु परित्राण हेतुपकारी जुइमा धकाः हे परित्राण पाठ यानाबिज्याइ। व हे जूगु कारणं यानाः परित्राणका ज्वंकाः सकसितं नं निरोगी दीर्घायु सुख लाभ जुइमा धकाः परित्राण पाठ यायेबलय् झीत रोग व्याधि तक नं हटे जुयावनी कारण थुकथं धकाः थुइकेमाः। उथें हे गुबलें गुबलें निभालय् च्वनाः छ्यं स्याइ नि। आः पाठेघाः लनी ला? लनी ला? लनी मखु। गनं गनं ग्वतुला कुँय् त्वःलु नं, तुति त्वःलु नं। पाठ यानाः ज्वरय् जुइ ला? थ्व नं थुइकेमाः, अन्धविश्वासय् च्वने मज्यू। निभालय् च्वनाः छ्यं स्याःम्हय्सित छु नयेमाः? सिटामोल छझाः नयेमाल। वासः छझाः नयेमाल, अन थाय् पाठेघाः च्वनी मखु। तर गुलिं गुलिं रोग स्क्यानरं नं मक्यं, गुलिं गुलिं रोग डाक्टरपिन्सं नं लंके मफुत। अज्याःगु खने मदय्क वइगु रोग विघ्न बाधायात हे परित्राण पाठेघाः लंका छ्वये फु। नाप नापं झीसं परित्राण प्रति विश्वासं नं न्यने फय्केमाः। पाठ याइपिन्सं नं उकिया अर्थ थुइकाः नं पाठ यानाच्वनेमाः। न्यं थें एकचित्त यानाः न्यने नं फय्केमाः, अले तिनि जक थुकिया फल झीत प्राप्त जुइ। व हे जूगुलिं जुन थ्व महामौद्गल्यायन बोज्झंग परित्राण पाठ भगवान बुद्धं पाठ याना बिज्यानाः मौद्गल्यायन भन्तेयागु रोग तनावं थें मदयावं थें झी नं उपासक उपासिकापिन्सं थुइकेमाः कि थुकथं परित्राण एकचित्त यानाः न्यनेबलय् झीगु जीवनय् नं वइच्वंगु रोग विघ्न बाधा दक्वं हटे जुयावनेमा, तापानावनेमा, मदयावनेमा। उपस्थित जुयाच्वंपिं झी गुरुमां लगायत उपासक उपासिकापिं, विहारय् सहभागी जूपिं सकल उपासक उपासिकापिन्त आयु आरोग्य निरोगी दीर्घायु सुख लाभ जुइमा धकाः कामना यासें सकसितं नं भवतु सब्ब मंगलं।